असलुम स्टूडेंट्स इन लेक्चर में अस मश्क नंबर बदाही अठ के समझ सी। मैथमेटिक्स सीरीज़ जो हिड़ो नव लेक्चर जो नाइंथ ए टेंथ क्लास के स्टूडेंट्स जला है जैमें असा मश्क नंबर बदाही दाही अठ जहाँ कुछ प्रॉब्लम सॉल्व कदा पैं तिक्वेस्ट तो है अगर तुम तो असनल के सब्सक्राइब न किया है काइंडली सब्सक्राइब कर तो जी जी भी नैक्स्ट इंद वीडियो तसानी तो से पूछी स जेस्ट नंबर पहिरियों जेको प्रॉब्लम ॾिनल आहे उनमें असांखे चयो वियो आहे त छेद खे नातिक बणायो यानी की रेशनलाइज़ कयो जंहिंमें तव्हां पहिरियों नंबर प्रॉब्लम ॾिसी सघो था वन अपॉन टू प्लस स्क्वाएर रुट थ्री हाणे हिन मश्क में असांखे इहो चयो वियो आहे त प्रॉब्लम आहिनि छेद नातिक अददनि में न आहिनि उन्हनि खे असांखे नातिक करिणो आहे हाणे टू प्लस स्क्वाएर थ्री हिन में ही ॿ वैल्यूस ॾिनल आहिनि ॿ नंबर्स आहिनि हिकिड़ो टू आहे ऐं ॿियो स्क्वायर रूट थ्री आहे विच में हिते प्लस ई निशानी आहे बेसिकली जे अगरि ही टू ख़ाली जी असां ॻाल्हि कयूं त टू हिकिड़ो रेशनल नंबर आहे यानि नातिक़द आहे पर उन सां गॾु प्लस खां पोइ जेको नंबर ॾिनल आहे स्क्वायर रुट थ्री इहो गैरनात अददु आहे यानि की इरेशनल नंबर आहे हाणे इन खे पूरी जेका वैल्यू टू प्लस स्क्वायर रूट थ्री बणिजी थी वञे त इहा हिकिड़ी इरेशनल वैल्यू यानी गैर नातिक अददु बणिजो पियो वञे उनखे असांखे रेशनल करणो आहे अचो त ॾिसूं था कहिड़े तरीक़े सां असां उनखे रेशनल कयूं था यानी की टू प्लस स्क्वायर रुट थ्री जेको छेद छे जे में आहे इन खे असांखे छेद में अहिड़ो अददु अची वञे जो हू रेशनल बणिजी वञे त रेशनल करण जे लाइ असांजो जेको पहिरियों तरीक़ेकारु मौजूदु आहे वन अपॉइन टू प्लस स्क्वायर रुट थ्री इज़ इक्वल्ड असां लिखियो आहे वन अपॉइन टू प्लस स्क्वायर रुट थ्री उन हीअ जेका वैल्यू छेद में ॾिनल आहे टू प्लस स्क्वायर रूट थ्री इन जो असां कांजुकेट कंदासीं कांजुकेट असां कीअं कंदा आहियूं जे अगरि असांखे ॿ वैल्यूस विच में प्लस या माइनस जी निशानी ॾिनल आहे त उहे ॿई वैल्यू असां साॻियूं लिखंदा आहियूं विच वारी निशानी खे असां चेंज कंदा आहियूं यानी की प्लस जी निशानी आहे त हिन खे माइनस कंदासीं त इहो कांजुकेट बणिजी जे अगरि हिते माइनस हुजे प्लस कंदासीं त उहो कांजुकेट बणिजी वेंदो त टू प्लस स्क्वायर रुट थ्री जो कांजुकेट जेको आहे उहो थींदो टू माइनस स्क्वायर रुट थ्री हिन पूरी वैल्यू खे असां उन टू माइनस स्क्वायर रुट थ्री सां मल्टीप्लाए बि कंदासीं ऐं डिवाइड बि कंदासीं यानी अंश सां बि उनखे मल्टीप्लीकेशन जी सूरत में लिखंदासीं छेद सां बि उनखे मल्टीप्लीकेशन जी सूरत में लिखंदासीं छाकाणि त टू माइनस स्क्वायर रूट थ्री जेॾीमहिल तव्हां अंस में छेद में लिखियो इट मीन्स की हिन खे जेॾीमहिल असां डिवाइड कंदासीं पाण में त इहो वन बणिजी वेंदो ऐं वन जेॾीमहिल हिन पूरी असुल वैल्यू सां मल्टीप्लाए थींदो त असुल वैल्यू ते को बि असरु कोन्ह पर तरीक़ेकार सां रेशनलाइज़ेशन वेंदी यानी छेद जी जेका वैल्यू है, उहा रेशनल नंबर में कन्वर्ट थी वेंदी उनजे करे असां हिनखे छेद वारी वैल्यू जो कांजुकेट कयो उनखे अंश में बि मल्टीप्लाए कयो छेद में भी यानी की हिन पूरी वैल्यू सां असां उनखे मल्टीप्लाए बि कयो डिवाइड बि कयो आहे त तव्हां ॾिसो त असां टू माइनस स्क्वायर रूट थ्री अपान टू माइनस स्क्वायर रुट थ्री हाणे अंश पाण में मल्टीप्लाए कंदासीं ऐं छे पाण में मल्टीप्लाए कंदासीं अंश में असांजो जेको हिकिड़ो अंश वन ऐं ॿियो आंसर टू माइनस स्क्वायर रुट थ्री यानी वन खे असां टू माइनस स्क्वायर थ्री सां मल्टीप्लाए कंदासीं त वन खे जंहिं बि नंबर सां मल्टीप्लाए कबो आहे जंहिं बि वैल्यू सां मल्टीप्लाए कब कबो आहे त उन वैल्यू ते को बि असरु कोन्ह पवंदो आहे उहा वैल्यू पूरे जी पूरी साॻी लिखंदासीं यानी की अंस में असां ॾे टू माइनस स्क्वायर रुट थ्री बचंदो पर छेद ते तव्हां गौर कयो त छेद ते तव्हांखे जेके वैल्यू आहिनि ॿ छेद में वैल्यू पर हिकिड़े छेद में छे विच में प्लस ई निशानी आहे ऐं ॿिए छेद में विच में माइनस ई निशानी आहे हाणे हिते तव्हां गौर कयो त हिकिड़ो फार्मुलो जेको ऑलरेडी पाण सिखी चुका आहियूं उहो फार्मुलो हिते अप्लाए थिए पियो जेको फार्मूलो हूंदो आहे ए प्लस बी ऐं ए माइनस बी जॾहिं उहे ॿई ब्रेकेटूं पाण में मल्टीप्लाए थींदियूं आहिनि त असां उन मां रिज़ल्ट जेका क्रिएट कंदा आहियूं उहा थींदी आहे ए स्क्वायर माइनस बी हिते ॾिसो ए जी जॻह ते जस्ट तव्हां ॾे टू आहे बी जी जॻह ते स्क्वायर रूट थ्री आहे विच में प्लस ई निशानी आहे वरी ॿिए हंधि जेका बी असां असां मल्टीप्लीकेशन कंदासीं उन में बि ए जी वैल्यू साॻी टू आहे बी जी वैल्यू स्क्वायर रूट थ्री आहे विच में निशानी माइनस ई आहे यानी की ॿ ब्रेकेट असां ठही वियूं आहिनि हिकिड़ी ए था था प्लस बी वारी ॿी ए माइनस बी वारी त हिन जी जॻह ते असां ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर यानी टू जो स्क्वायर माइनस स्क्वायर रूट थ्री जो स्क्वायर लिखी सघूं था जेको तव्हां ॾिसी सघो था त मथे असां वन सां हिन खे टू माइनस स्क्वायर रुट थ्री खे मल्टीप्लाए कयो त असांजो अची वियो हेठि टू प्लस स्क्वायर रुट थ्री ऐं ॿियो टू माइनस स्क्वायर रुट थ्री खे जेॾी महिल पाण मल्टीप्लाए कयोसीं त हुन टू स्क्वायर माइनस स्क्वायर रुट थ्री जो स्क्वाय ठही वियो आहे हीउ फॉर्मुलो तव्हांजे साम्हूं आहे जेको फार्मुलो असां हिते ए प्लस बी हिकिड़ी ब्रेकेट में बी ब्रेकेट में ए माइनस बी हुन जी रिसल्ट जेका असांखे मिलंदी आहे ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर जेॾीमहिल हिन खे वैल्यू ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर वारी मिलंदी यानी की अगरि तव्हां हिननि ॿिन्ही ब्रेकेट्स खे पाण में मल्टीप्लाए कंदो त फाइनली तव्हांखे हीउ आंसर ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर वारो मिलंदो त जॾहिं बि असांखे अहिड़े क़िस्म जूं ॿ ब्रेकेट्स मिलंदियूं आहिनि त असां जल्दी सोल्व करण ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर वारो फॉर्मेट यूज़ कंदा आहियूं त हिते बि ए प्लस बी ए माइनस बी वारो फॉर्मेट आहे ए जी जॻह ते टू आहे बी जी जॻह ते स्क्वायर रुट थ्री आहे हिकिड़ी जॻह ते प्लस आहे ॿी जॻह ते माइनस आहे त उनजी जॻह ते असां ही फॉर्मेट ए स्क्वायर माइनस बी स्क्वाय लिखियो आहे यानी की ए सक्वायर जी जॻह ते टू स्क्वायर लिखियो आहे ऐं बी स्क्वायर जी जॻह ते असां स्क्वायर रुट थ्री जो स्क्वायर लिखियो आहे फर्दर हिनखे सॉल्व कंदासीं त मथीं वैल्यू सेम रहंदी टू माइनस स्क्वायर रूट थ्री हेठि असां टू जो स्क्वायर कयो इट मीन्स टू खे ॿिनि चकर लिखी करे मल्टीप्लाए कयोसीं टू मल्टीप्लाए टू त उहो फोर अची वेंदो स्क्वायर रूट थ्री जे मथां स्क्वायर आहे यादि रखी छॾियो जॾहिं बि स्क्वायर रूट जे मथां स्क्वायर अचे त उहो स्क्वायर रूट ऐं स्क्वायर पाण में कैंसिल थी वेंदा आहिनि छाकाणि त जेको स्क्वायर रूट जो मक़सदु हूंदो आहे त पावर मीन्स वन पॉइंट टू यानी की थ्री जे मथां हिकिड़ो पावर आहे वन पॉइंट टू हिन स्क्वायर रूट खे अगरि ख़तमु कंदासीं त पावर थ्री जे मथां वन टू ठहंदो वरी उनजे मथां ॿियो पावर टू आहे त वन पॉइंट टू मल्टीप्लाए टू थींदा पावर जे मथां ॿियो पावर होल पावर में ईंदो आहे त असां हुनखे मल्टीप्लाए कंदा आहियूं त वन पॉइंट टू मल्टीप्लाए टू जेॾीमहिल थी वेंदो त उहो असां ॾे पाण में कैंसिल थींदा त थ्री जे मथां तव्हां ॾिए को बि पावर जेको आहे सो न बचंदो त अहिड़ी तरीक़े सां तव्हां जेको आहे हेठि फ़क़ति थ्री लिखंदो मथे तव्हां ॾे साॻी वैल्यू टू माइनस स्क्वायर रूट थ्री बची आहे हेठि असांजे टू जो स्क्वायर जेॾीमहिल असां कयो आहे फोर आयो आहे माइनस जी निशानी ऐं स्क्वायर रूट थ्री जे मथां स्क्वायर आहे त स्क्वायर ऐं स्क्वायर रूट पाण में कैंसिल थी वियो आहे हेठि असां फोर माइनस थ्री बचियो आहे फर्दर हिनखे सिम्प्लीफाए कंदासीं त अंसर में असांजे टू माइनस स्क्वायर रूट थ्री ऐं अपान में वन अची वियो आहे हाणे हेसि ताईं तव्हां ॾिठो त वन अची वियो आहे इट मीन्स की वन हिकिड़ो रेशनल नंबर आहे छेदु असांजो रेशनल थी चुको आहे नातिक बणिजी चुको आहे पर वन खे असां जॾहिं बि छेद में वन ईंदो आहे त अंडरस्टुड सम्झो वेंदो आहे लिखण जी ज़रूरत न हूंदी आहे इट मीन्स की असां वन अपान टू प्लस स्क्वायर रुट थ्री जो जेको एंसर हिते मैंशन कंदासीं टू माइनस स्क्वायर रुट थ्री अपान में वन अंडरस्टुड हूंदो आहे उनखे न लिखंदा आहियूं त छेदे ते तव्हांजो रेशनल थी वियो आहे यानी की नातिक बणिजी वियो आहे उनखां प्रॉब्लम ॾिनल आहे जंहिंमें असांखे चयो वियो एक्स बराबरि टू प्लस स्क्वायर रूट थ्री यानी की एक्स जी वैल्यू जे जेका ॾिनल आहे उहा ॾिनल आहे टू प्लस स्क्वायर रूट थ्री त एक्स प्लस वन पान एक्स एक्स स्क्वायर प्लस वन पान एक्स स्क्वायर जा मुल लहो यानी की वैल्यू

फाइंड आउट कंदासीं जॾहिं एक्स जी क़ीमत टू प्लस स्क्वायर रुट थ्री आहे त वन पान एक्स जी क़ीमत थी वेंदी मीन्स की हीअ जेका एक्स जी क़ीमत आहे उहा छेद में अची वेंदी छाकाणि त एक्स हिते छेद में अची वियो आहे त मथे अंश में वन साॻियो आहे ऐं छेद में असांजे टू प्लस स्क्वायर रुट थ्री आहे हाणे हिनखे असां सॉल्व कंदासीं पर असां ॾिसी सघूं था त हिते बि छेद में जेका असांजी वैल्यू आई आहे उहा हिकिड़ो गैरनात आहे स्क्वायर थ्री आहे टू प्लस स्क्वायर थ्री आहे त इहो गैरनात अदत आहे त इनखे सॉल्व करण जे लाइ पहिरीं असां इन खे नातिक में कंवर्ट कंदासीं यानी इनखे रेशनल बणाईंदासीं त उनजे लाइ असां साॻियो मेथड यूज़ कंदासीं टू प्लस स्क्वायर रुट थ्री जो कांजुकेट कंदासीं ऐं उनखे मल्टीप्लाए ऐं डिवाइड कंदासीं त असांजे कांजुकेट टू माइनस स्क्वायर रुट थ्री आयो आहे त उनखे असां मथे अंश में बि लिखियो आहे ऐं छेद में बि लिखियो आहे साॻिए तरीक़े सां मथे अंश वन सां जेॾीमहिल टू माइनस स्क्वायर रुट थ्री थींदो त टू माइनस स्क्वायर रूट थ्री हिते साॻियो फॉर्मुलो यूज़ थींदो ए प्लस बी ए माइनस बी वारो जेको हूंदो आहे ए स्क्वाय माइनस बी स्क्वायर त ए स्क्वायर जी जॻह ते असां टू जो स्क्वायर लिखियो आहे बी स्क्वायर जी जॻह ते असां स्क्वायर रुट थ्री जो होल स्क्वायर लिखियो आहे इनखे साल्व कंदासीं त मथे अंश में असां ॾे टू माइनस uh, स्क्वायर रूट थ्री साॻियो हेठि असां छेद में टू जो स्क्वायर फोर थियो स्क्वायर रुट थ्री जो होल स्क्वायर हीअ पाण में स्क्वायर रूट ऐं पावर जेको स्क्वायर होल पावर आहे इहो पाण में कैंसिल थींदा त असां ॾे थ्री बचंदो फर्दर सिम्प्लीफा कर वन अपान जो एक्सो अंसर मिलो सो फाइनली टू माइनस स्क्वायर रूट थ्री अपान में जो वन बचो आ रेशनल ओ अस अंडरस्टुड है लिखा ना हा जी के वैल्यू वन पॉन एक्स की भी मिली वही है एक्स ऑलरेडी अ दर्जे में मिलियल वन अपान एक्स की कीमत भी अस टू माइनस स्क्वायर थ्री आई है हाँ एक्स प्लस वन पॉन एक्स के फाइंड तमाम आसानु आहे त असां लिखंदासीं एक्स प्लस वन X एक्स इज़ इक्वल्ड पहिरियां एक्स जी क़ीमत लिखंदासीं जेका टू प्लस स्क्वायर रूट थ्री जेका दर्जे में मिलियल हुई प्लस वन अपान एक्स जी क़ीमत असां महलूम कईसीं जेका टू माइनस स्क्वायर रूट थ्री हाणे हिनखे जेॾीमहिल साल्व कंदासीं त विच में है, प्लस जी निशानी आहे यानी की हिननि एड करिणो थ्री जेको स्क्वायर रूट में आहे हिते प्लस वारो आहे माइनस वारो आहे त थ्री जेको स्क्वायर रूट प्लस माइनस कैंसिल थी वेंदो त असांजे हितां बि टू 2 ऐं हितां बि टू 2 इट मीन्स की एक्स प्लस वन पान एक्स जी जेका क़ीमत ठहंदी छा ठहंदी टू प्लस टू मीन्स फोर यानी की एक्स प्लस वन पान एक्स जो जेको असांखे एंसर मिलियो आहे जेका असांखां पहिरीं वैल्यू पुछी वई हुई एक्स प्लस वन पान एक्स जी उनजो एंसर असांजे फोर आयो आहे उन खां पोइ असांखे मैलूम करिणो आहे एक्स स्क्वायर प्लस वन पान एक्स स्क्वायर एक्स स्क्वायर प्लस वन पान एक्स स्क्वायर खे मैलूम करण मिली स्क्वायर तरफ़ नाओ स्क्वायरिंग ऑन बोथ साइड यानी एक्स प्लस वन अपान एक्स जो बि स्क्वायर कंदासीं ऐं फोर जो बि स्क्वायर कंदासीं हाणे हिते तव्हां ॾिसी सघो एक्स प्लस वन अपान एक्स जो होल स्क्वायर हीअ बि असां हिकिड़ो फॉर्मुलो पढ़ी चुका ए प्लस बी जो होल सक्वायर जेको बराबरि हूंदो ए स्क्वायर प्लस बी स्क्वायर प्लस टू ए बी हिते ए जी वैल्यू जी जॻह ते एक्स आहे बी जी जॻह ते वन एक्स इट मीन्स एक्स एक्स स्क्वायर અને કાપો બીજ વેલ્યુ જે કા 1/x તો 1/x જો મે સ્ક્વેર કરનાસી તો 1 જો સ્ક્વેર સાગી 1 થીનો અને x જો સ્ક્વેર x^2 તો x^2 + 1/x^2 + 2ab હોંડા ફોર્મ્યુલા મે હોંડા a^2 + b^2 + 2ab a^2 જી જગ્યા તે તા x^2 લખ્યો b^2 જી જગ્યા તે તા 1/x^2 લખ્યો + 2ab + 2 લખ્યો ए जी जॻह ते तव्हां एक्स लिखियो बी जी जॻह ते तव्हां वन अपान एक्स लिखियो बराबरि जे ॿिए पासे चइन जो स्क्वायर इट मीन्स फोर मल्टीप्लाए फोर हाणे हिते हीअ एक्स अंश में आहे हीअ एक्स छेद में आहे ॿई पाण में डिवाइड थी वेंदियूं त एक्स एक्स में डिवाइड थी 1 वन बचंदो वन हिन सां टू सां मल्टीप्लाए थींदो त असांजो बचंदो एक्स स्क्वायर प्लस वन अपान एक्स स्क्वायर प्लस टू टू मल्टीप्लाए वन मीन्स टू बराबरि जे ॿिए पासे चइन खे चइन सां मल्टीप्लाए कयो वियो मीन्स असांजो सोरहं अची वियो आहे हाणे जेको टू आहे प्लस वारो इन खे बराबर जे ॿिए पासे शिफ्ट कंदासीं त जेॾीमहिल बि का वैल्यू बराबरि जे ॿिए पासे शिफ्ट कंदा आहियूं प्लस वारी त उहा माइनस में कंवर्ट थी वेंदी आहे त एक्स प्लस वन पॉन एक्स स्क्वायर इज़ इक्वल टू मिलियो सिक्सटीन माइनस टू सिक्सटीन माइनस टू मीन्स फोरटीन यानी की एक्स स्क्वायर प्लस वन पॉन एक्स स्क्वायर जो एंसर फाइनली एक्स प्लस वन पॉन एक्स की कीमत अस चार मिली अड़ी तरीके का एक्स स्क्वायर प्लस वन पान एक्स स्क् कीमत असद मिली आने प्रॉब्लम है जैमें अस जी बराबर थ्री प्लस टू स्क्वा टू ती प्लस वन पान पी ए वन पान पी स्क्वायर प्लस वन पान पी स्क्वार मुल लो भी प्रॉब्लम सागे तरीके से जो लास्ट प्रॉब्लम अस में एक्स की कीमत हुई इतने असें पी की कीमत है त बिल्कुलु सेम मेथड असां यूज़ कंदासीं पी जी क़ीमत असांखे मिलियल आहे पहिरियां असां वन अपॉन पी खे फाइंड कंदासीं वन अपॉइन पी खे फाइंड कंदासीं इट मीन्स की पी वारी वैल्यू असांजे छेद में अची वई आहे हाणे छेद असांजे ग़ैरनातिक आहे हिनखे पहिरियां असां नातिक, नातिक करण जे लाइ हुन कांजुकेट सां असां मल्टीप्लाए ऐं डिवाइड कंदासीं त असांजे मथे अंस में थ्री माइनस टू स्क्वायर टू आयो ऐं हेठि असांजो फॉर्मुला यूस थियो आहे ए स्क्वायर माइनस बी स्क्वायर वारो ए जी जॻह ते थ्री आहे त असां थ्री जो स्क्वायर कयोसीं बी जी जॻह ते सा की टू स्क्वायर रूट टू आहे त उनजो असां स्क्वायर लिखियोसीं हाणे हिनखे जेॾीमहिल असां फर्दर सिम्पलीफाए कंदासीं त मथे अंश में असांजी साॻी क़ीमत रहंदी हेठि थ्री जो स्क्वायर नाइन थींदो ऐं हिन खे टू स्क्वायर वूट टू जो स्क्वायर कंदासीं त असां अठ थींदो हीअ अठ कीअं टू जे मथां जेॾी महिल स्क्वायर ईंदो इट मीन्स असां फोर थींदो ऐं टू जे मथां हीउ स्क्वायर रूट ऑलरेडी आहे त हिन जे मथां वरी जेॾीमहिल स्क्वायर ईंदो त स्क्वायर रूट ऐं स्क्वायर पाण में कैंसिल थींदा हितां सिर्फ़ु टू बचंदो टू ऐं फोर पाण में मल्टीप्लाए थींदा छाकाणि त हीअ टू ऑलरेडी फोर बणिजी चुको आहे हितां टू ईंदो त ॿई पाण में मल्टीप्लाए थींदा फोर मल्टीप्लाइ टू इट मीन्स असांजे एट थींदो हिनखे वधीक सिम्पलीफाए कंदासीं छेद में वन आयो मीन्स छेद हाणे नातिक थी चुको आहे आंसर में असांखे थ्री माइनस टू स्क्वायरू टू आहे मीन्स असांजे वन पॉन पी जी क़ीमत आई आहे उहा इहा थ्री माइनस टू स्क्वायर रूट टू पी जी क़ीमत ऑलरेडी मिलियल आहे दर्जे में थ्री प्लस स्क्वाय थ्री प्लस टू स्क्वायर रूट टू ऐं वन पॉन पी जी क़ीमत असांखे मिलियल थ्री माइनस

स्क्वायर कंदासीं छाकाणि त असांखे पी स्क्वायर प्लस वन पॉइंट पी स्क्वायर जी क़ीमत खपे त पी प्लस वन पॉइंट पी जो होल स्क्वायर बराबरि जे ॿिए पासे असां छहनि जो स्क्वायर कयोसीं साॻियो फॉर्मुलो ए प्लस बी जो होल स्क्वायर वारो जंहिंमें असां पहिरें टर्म जो स्क्वाय कंदासीं यानी ए जी जॻह ते पी आहे त पी जो स्क्वायर ॿिए टर्म जो स्क्वाय कंदासीं बी जी जॻह ते वन p पी आहे त वन p पी जो स्क्वायर कयोसीं त वन अपान पी स्क्वायर प्लस टू ए बि हूंदो आहे टू मल्टीप्लाए फर्स्ट टर्म मल्टीप्लाए सैकेंड टर्म त असां टू मल्टीप्लाए फर्स्ट टर्म पी आहे सैकेंड टर्म वन अपान पी आहे बराबरि जे ॿिए पासे छहनि जो स्क्वायर मींस सिक्स p सिक्स हाणे पी पी सां डिवाइड थींदी हिते असांखे फ़क़तु टू बचंदो त पी स्क्वायर प्लस वन पान पी स्क्वायर प्लस टू इज़ इक्वल टू सिक्स मल्टीप्लाए सिक्स इज़ इक्वल टू थर्टी सिक्स हिन टू खे बराबरि जे ॿिए पासे शिफ्ट कंदासीं प्लस वारो आहे त बराबरि निगेटिव यानी माइनस वारो थींदो यानी की छटीह माइनस ॿ पी प्लस पी स्क्वायर प्लस वन पॉन पी स्क्वायर जो जेॾी महिल असांखे एंसर मिलियो आहे छटीहनि मां असां माइनस कंदासीं त असांखे एंसर चोटीह मिलंदो जेसिताईं तव्हां ॾिठो पी प्लस वन पॉन पी जो जेको असांखे एंसर मिलियो आहे उहो छह मिलियो आहे पी स्क्वायर प्लस वन पॉन पी स्क्वायर जो एंसर असांखे थर्टी फोर मिलियो आहे तव्हां ॾिठो कहिड़े तरीक़े सां असांजी प्रॉब्लम सोल्व कया हुनखां बक़ाया जेके प्रॉब्लम आहिनि उहे होमवर्क में फर्दर वरी असांखां चेक कराईंदो इनशा ताला हिकु ॿिए वीडियो सां गॾु जल्दी तव्हांजी ख़िदमत में हाज़िर थींदासीं अलाह निगेवान